अउ छत्तीसगढ़ के व्यंजन, छत्तीसगढ़ के वो खान पान कतना प्रसिद्ध हे, तेला आप जानत हो। अउ कहे गे हे, बासी मा ब्रह्मा बसे, बासी मा ब्रह्मा बसे अउ भात मा भगवान, बासी मा ब्रह्मा बसे अउ भात मा भगवान, साग मा सरस्वती बसे, साग मा सरस्वती बसे अउ चटनी म चारों धाम। तो हमर छत्तीसगढ़ में भैया मैगी के का हे काम, मैगी के का हे काम। आजकल लइका मन मैगी अब्बड़ खाथे। ए ह हमर छत्तीसगढ़िया व्यंजन नो हरे। एकरे सेती छत्तीसगढ़िया व्यंजन के, छत्तीसगढ़िया खान पान के एक अलग महत्व हे, अलग मजा हवे। आओ, ये छत्तीसगढ़िया हमर परंपरा ल बनाए रखन, हमर संस्कृति ला बचाए रखन। आओ चलन भाई चंद्रहास विश्वकर्मा जी के सुमधुर आवाज ला आप एक बार पुनः सुनहू। अउ बहुत ही सुंदर गीत, हमर लोकगीत आपके बीच में प्रेषित करे जात हे। मुड़ मा का मोहनी डारे, ये मुड़ मा का मोहनी भारे, ये गीत के माध्यम से आप ला हम पुनः हमर लोकगीत, लोक संगीत ले जोड़े के प्रयास करथन। अउ ये हमर छत्तीसगढ़ियापन ए, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे जाथे, अउ वास्तविकता हरे कि छत्तीसगढ़ के माटी में अइसे अइसे सिधवा छत्तीसगढ़िया मन के जनम होइस, जेकर नाम से, जेकर काम से आज छत्तीसगढ़ ह अपन एक अलग पहचान बनइस। आओ चलन एक सुमधुर गीत की ओर, मुड़ मा का मोहनी भारे। भाई चंद्रहास विश्वकर्मा जी के एक सुमधुर आवाज से आओ सुनथन अउ देखथन सोन के मुंदरी परिवार के ये अनुपम प्रस्तुति। मुड़ मा का मोहनी भारे, मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए। मुड़ मा का मोहनी भारे, मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए। पान खा ले कहिके तैं मोला बलाए, पान खा ले कहिके तैं मोला बलाए। का तैं नशा खवा दिए ना, का तैं नशा खवा दिए ना। मुड़ मा का मोहनी भारे, तैं मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए वो। मुड़ मा का मोहनी भारे, तैं मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए वो। गोलू, एती देख तो। सिरतो कहत हों रह नइ सकों, अपने अपने आके हाँसी। तोला देखे बिना तरसत हे नैना, तोर बिना आथे रोवासी। सिरतो कहत हों रह नइ सकों, अपने अपने आथे हाँसी। तोला देखे बिना तरसत हे नैना, तोर बिना आथे रोवासी। रत्ना अउ रिमझिम के नशा लागे भारी, रत्ना अउ रिमझिम के नशा लागे भारी। दीवाना बना डारे वो, तैं दीवाना बना डारे ना। मुड़ मा का मोहनी भारे, तैं मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए। मुड़ मा का मोहनी भारे, तैं मंतर चला के निकट मोला बइहा बना दिए वो। बजाथस, मोला टमड़ के जगाथस। एती ओती देखों छइहां नइ दिखे, कोन जनी कहाँ लुकाथस। सपना म आथस अउ चूरी बजाथस, मोला टमड़ के जगाथस। एती ओती देखों छइहां नइ दिखे, कोन जनी कहाँ लुकाथस। सरबत कहिके का मोला पियाए, सरबत कहिके का मोला पियाए, मोला तैं मता डारे वो, मोला तैं मता डारे ना। मोर मा कामों निभारे तैं मंतर चला के, निचट मोला बइहा बना दिए। मोर मा कामों निभारे तैं मंतर चला के, निचट मोला बइहा बना दिए। तोर खातिर भावे नहीं ददा दाई भाई, घर ले होवत हे निकारा। तोर संग गोठिया लेहूं कहिके वो गोरी, आ जतेंव तोर पारा। बिंदु आई ना, बिंदु। तोर खातिर भावे नहीं ददा दाई भाई, घर ले होवत हे निकारा। तोर संग गोठिया लेहूं कहिके वो गोरी, आ जतेंव तोर पारा। छइहां नइ दिखे का भांग ला खवाए, छइहां नइ दिखे का भांग ला खवाए, मोला भकवा डारे वो, मोला भकवा डारे ना। मोर मा कामों निभारे तैं मंतर चला के, निचट मोला बइहा बना दिए वो। मोर मा कामों निभारे तैं मंतर चला के, निचट मोला बइहा बना दिए वो। निचट मोला पगला बना दिए वो। निचट मोला बइहा बना दिए वो। निचट मोला पगला बना दिए वो। निचट मोला बइहा बना दिए वो। निचट मोला पगला बना दिए वो। गोलू, माँ, माँ, देख ना माँ, गोलू मोर कारण पागल होगे माँ, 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 देख ना, गोलू मोर कारण पागल होगे, पागल होगे। राम नाम सत्य है। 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 निकारा। बिंदु, देख तो बिंदु के माँ, बिंदु ल का होगे वो? देख तो, देख तो। बिंदु! ये हरे एक प्रेम के समापन के स्थिति। आखिर प्रेम ह जब अतना बाढ़ जथे, अउ एक प्रेमी ला प्रेमिका के दीदार नइ होय, ओकर प्यार ह ओकर किस्मत में नसीब नइ होय, तो आज स्थिति देखत हो का होथे। एक प्रेमी ह अपन मया ला अतना नइ समा पाय, अंतस के पीरा ला कोन ला बताय, कोन ला समझाय। ये हरे एक प्रेमी अउ प्रेमिका के प्रेम के अंत, अइसे अंत जेमे मया अतना बाढ़िस, अतना बाढ़िस कि आखिर में एक घर के चिराग बुझ गे। ओकर मया के बखान ला हम कइसे करन? आज ये मंचन के माध्यम से आज हम देखेन अउ सुनेन कि मया का होथे, अउ ये मया के पीरा का होथे, अउ ये पीरा ला कोन झेलिस? आखिर में माँ बाप के सहारा छूट गे। एक प्रेमी अउ प्रेमिका के प्राण ह बस एक दूसरा ल निहारे बर, एक दूसरा ल पाए बर, एक दूसरा के संग जिंदगी बिताए बर ये किसम से समाप्त हो गे। आओ, एक विरह गीत ला आपके बीच में दिखाएन, परोसे के प्रयास करेन, अउ हमर सफलता ये हरे कि ये गीत के माध्यम से एक प्रेमी अउ प्रेमिका के दर्द ला सर्वदा निवासी समस्त जन देखिस अउ सुनिस, अउ हमला ये मंच के माध्यम से आभास होइस। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।